डेरी आँखी फरके सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी मा आके ना, ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। रद्दा जोहे चूरी कंगना, डोली लेके आजा अंगना। जियरा हा मोर छटपटाए, हाय रे हिरदय मा राजा तैं समाए, मोला दीवानी तैं बनाए। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी म आप जम्मो संगवारी मन ल चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार संगवारी हो। गांव शहर पारा पारा देखो संगी हो, आप मन के अपन पसंदीदा कार्यक्रम जोहार सितारा। अउ आज जोहार सितारा म जेन सितारा चमकत हे, वो सितारा हे पायल साहू, जेन अभी कई एल्बम अउ दू तीन ठन पिक्चर म काम कर चुके हे। वो आज हमर कार्यक्रम म आए हाबे। तो पायल, सबले पहली हमर ये कार्यक्रम म हिरदय ले अभिनंदन हे। जय जोहार। जय जोहार। पायल, यस सर। अतक बढ़िया एल्बम में काम करत हस, पिक्चर में घलो काम करत हस, तो मोला ये बता कि ये जोन कलाकारी के शुरुआत हे, कैसे ढंग ले होइस? बचपन ले इसने ज रहेस? नहीं, बचपन से मैं हा गाना गात हूँ। और बाकी एक्टिंग के बात है तो एक्टिंग तो अभी 1-2 साल ही होथे मोला इस फील्ड में आए। और येकर शुरुआत होइस हे, मैं मॉडलिंग भी करत हूँ। तो मॉडलिंग यहाँ पे एक शो होइस हे यहाँ, Mister Miss Face of Central India, तो उसमें मैं गे रहूँ। तो टैलेंट राउंड के समय उसमें मैं गाना सुना रहा हूँ वहाँ पे, छत्तीसगढ़ी और हिंदी दोनों। तो सर मन बोलिस कि, मतलब, जो डायरेक्टर बैठे थे वहाँ पे छत्तीसगढ़ी के, कि आगे नेक्स्ट जो भी मूवी आही उसमें आप मन ला हमन लेबो, ऐसे करके। तो बोले, हाँ सर, ठीक है, ऐसे करके। तो फिर ऐसा लीड नहीं गा हूँ, कोरस गाना गा रहे हूँ उसमें। और जो अभी अवैया मूवी है मोर जोड़ीदार 2, ओमे मैं छोटे से रोल करे हूँ। और लव दीवाना आथे, ओमे भी छोटे से रोल करे हूँ डांस के माध्यम से। और बाकी तो मोर अभी एल्बम आथे, एल्बम में काम करे हूँ, चार पांच एल्बम। और एक अभी दो शॉर्ट मूवी अउ आने वाला है मोर। तो आप मन से बस यही विनती है कि इसने आशीर्वाद मया दुलार बनाए रखो। मैं थोड़ा से बचपन में तोर जाना चाहूँ भाई। का बोलथे कि जब हम कोई भी जिनिस करथन, कोई भी काम करथन, ओकर संबंध बचपन से रहिथे। बचपन के जोन स्कूल के समय हे या ग्रामीण पृष्ठभूमि में ऐसे का जिनिस देखेस या काकर से प्रेरित होएस कि ये क्षेत्र ला चुने के मन होइस? बचपन से तो मैं जैसे रामायण हो गई, ऑर्केस्ट्रा, ये सब में गाना गाए बर जात रहे हूँ। मोर नानी है तो नानी भी वो व्याख्याकार है, मतलब वो भी गाना इस लाइन से जुड़े है, गाना ये सब से। और जैसे मैं स्कूल से आऊँ तो मोला टीवी देखना बहुत पसंद है, तो जैसे ही स्कूल से आऊँ मैं हाँ बैग ला रख दूँ और बस टीवी देखूँ। तो घर वाले मन बोले कि हाँ, मतलब ते दिन रात टीवी देखते रह, तहू हीरो हीरोइन बनबे आगे जाके, ऐसे करके। मैं बोलूँ तब अब मैं तो लइका रहे हूँ, मोला नहीं पता रहिस हे, मतलब टीवी देखना है तो देखना है, ऐसे करके। मतलब एक रहा है कि आगे जाके मोला भी टीवी में आना है, ऐसे करके। तो जन्म स्थान कहाँ है, गांव कहाँ हरे तोर? गांव ननकट्ठी, यहाँ पे ननकट्ठी, दुर्ग जिला। ननकट्ठी, दुर्ग जिला। हाँ, बाकी मैं तो नानी के यहाँ रहे हूँ। जब 1.5-2 साल के रहे हूँ तब से नानी के यहाँ रहे हूँ, धमतरी। धमतरी से आगे वो गांव है रानी तराई पड़थे शायद, इर्रा कोर्रा, इर्रा गांव है वहाँ पे नानी के गांव। तो वहाँ पे 10वीं तक पढ़े हूँ मैं, हाँ, शिशु मंदिर में। फिर 11वीं 12वीं धमतरी में पढ़े हूँ। और बाकी फिर कॉलेज अभी यहाँ भिलाई से पढ़त हूँ, श्री शंकराचार्य महाविद्यालय जुनवानी भिलाई। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा। तो अभी मैं फाइनल ईयर में पहुँच गई हूँ। तो ये जोन कलाकारी है और पढ़ाई है, ये शूटिंग वूटिंग में जाना है, तो एकर ले पढ़ाई प्रभावित नहीं होवय? नहीं, सब मैनेज हो जाथे। कैसे टाइप के मैनेज करथस एला? छुट्टी लेके भागथस, बंक मारथस का? नहीं, नहीं, कभी कभी हो जाथे। बाकी कॉलेज के भी जो सर, टीचर, मतलब मैम मन हे, ओमन भी सपोर्ट करथे कि बेटा ते आगे जात हस, बहुत अच्छी बात है, पढ़ाई में भी ध्यान दे, ऐसे करके। तो पढ़ाई भी चलत है मोर और साथ साथ ये भी चलत है, एक्टिंग, गाना। अच्छा, अच्छा। सिंगिंग के बात करेस, तो सिंगिंग जब ते करत हस, तो मंच म गाथस गाना हाँ, वगैरह? मंच में भी गाथों मैं, हाँ। जैसे ऑर्केस्ट्रा, जगराता, ये सब में भी गाए बर जाथों। और आप सबके लिए वो खुशी के बात बतात हों कि अभी अवैया, मतलब दिवाली में मोर गौरी गौरा गाना भी आथे, जे आकाश सर के डायरेक्शन में ये गाना बनत हे। तो बस मैं अभी एक दो लाइन सुना सकत होबे वो गाना हाँ, ले? ठीक है। हाँ। और मोर ये गौरी गौरा बहुत पसंद है मोला, मतलब यहाँ पे छत्तीसगढ़ में। लाली लाली परसा लाली हे खमार, लाली लाली परसा लाली हे खमार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार। घोड़वा कुदावत ईसर बइहा वोला रध गे, बइहा वोला रध गे, गिर परे माथा ढेला फूटे हो लाल, गिर परे माथा ढेला फूटे हो लाल। लाली लाली परसा लाली हे खमार, लाली लाली परसा लाली हे खमार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ते तो बहुत अच्छा गाथस। त अइसने बहुत कन गाना गा चुके होबे। हाँ। अउ गावत घलो होबे। हाँ। तो जैसे अब ये सब काम करथस, तो घर वाला मन के सहयोग हवे कि घर वाला मन डांटथे? नहीं, कुछ कुछ मेंबर हे, बाकी सपोर्ट हे, घर से सपोर्ट मिलत हे। तो माँ पापा भी बोलथे कि आगे जा, अच्छा मेहनत कर, ऐसे करके। तो अच्छा, अच्छा, मतलब घर के सपोर्ट हे। लोकेशन वगैरह में जाथस, हाँ। फिल्म वगैरह में काम करथस, तो एल्बम में जेन अभी ते सफर तय करत हस, एल्बम के का अनुभव हे? एल्बम के भी बहुत अच्छा अनुभव है। और एकर शुरुआत होए रहिसे, एक दिन आकाश सर के मैसेज आए रहिसे कि पायल, एल्बम शूट करना है, तो मैं बोला हाँ सर ठीक है, ऐसे करके। तो आकाश सर के माध्यम से भी मैं आज यहाँ तक पहुँच पाए हूँ, मतलब ओकर डायरेक्शन में। और जोहार के माध्यम से मैं धन्यवाद देना चाहत हूँ आकाश सर ला कि मोला आगे बढ़े के मौका प्रदान करिसे। और बस आशीर्वाद आप सबके। हाँ, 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 इसे जैसे गाना है, अभिनय है, है ना? तो एल्बम के साथ साथ पिक्चर घलो करत हस। तो एल्बम में काम करना और पिक्चर में काम करना, दोनों में कुछ अंतर दिखथे? एल्बम के ऐसे रहथे कि एक गाना तो जैसे एक दिन दो दिन इसमें शूट लग जाथे, बाकी पिक्चर में ऐसे रहथे कि मैं तो अभी तक लीड रोल नहीं करे हूँ, मतलब कैरेक्टर रोल ही करे हूँ, तो छोटे छोटे जैसे एक दिन दो दिन के मोर शूट रहिसे 2 दिन तक। बाकी तो पिक्चर में ज़्यादा समय लगथे और एल्बम में कम टाइम लगथे। अच्छा, कोनो भी पिक्चर जब तोर पास आथे, कोनो भी पिक्चर की स्क्रिप्ट आथे, ओकर लिए तैयारी कैसे करथस? ओकर का तैयारी है? कोई प्रैक्टिस करथस कि स्क्रिप्ट के साथ कि डायरेक्ट लोकेशन में जाके ही जोन डायरेक्टर करथे, कहिथे कर देथस? नहीं, अभी तक तो लीड नहीं करे हूँ, तो एकर अनुभव मोला नहीं है। बाकी जैसे आथे तो मैं पहली पढ़ के समझ के तभी जात हूँ। और पहली जे मैं मतलब पिक्चर में मैं काम करे हूँ मोर जोड़ीदार 2 में, ओमे ऐसे रहिसे कि मोला मतलब कंफर्म नहीं रहिसे कि मैं ओमे पिक्चर में आने वाला हूँ, मतलब छोटे मोटे रोल जो भी करे हूँ। तो फिर फोन आथे रात को, दीदी फोन करिसे, नेहा दीदी, कि पायल, हैदर सर बुलाए हे, आबे ऐसे करके। तो फिर गे हूँ तो पता चलिस कि मतलब मोला भी छोटे से रोल मिले हे ऐसे। तो फिर बहुत खुशी होइस मोला। उस दिन मैं सुबह से पहुँच गई हूँ, मतलब 8, 8:30 बजे से, लेकिन शूट तो शाम को ही होइसे। तो फिर भी सबसे अच्छे से मिले जुले हूँ, तब अच्छा लगिसे। लाइफ में एकात अइसन आश्चर्यजनक घटना होथे, अइसन एक अचानक सरप्राइज टाइप के कोई चीज आ जाथे, ऐसे कोई तोर जीवन में होए हे? ऐसे तो जैसे तैं एल्बम में गेस, तो फिल्म में गेस, तो जे चीज तैं सोचे नहीं रहेस। अउ एल्बम के बात अभी अउ कि मतलब जब अभी मोर पहली एल्बम ऐसे आकाश सर के डायरेक्शन में, तो हरीश भट्टी सर रहिसे उसमें को आर्टिस्ट। तो फिर मतलब एल्बम निकलिसे, फिर सबके मतलब वो ऐसे कि मतलब बहुत अच्छा काम करत हस बेटा, आगे जा, इसमें आगे जा सकत हस तेहा, अच्छा से मेहनत कर ऐसे करके। तो लगिस कि मतलब मोर में भी ऐसे टैलेंट है, मैं भी इसमें आगे बढ़ सकत हूँ ऐसे करके। तो अउ जुनून आथे कि मोला भी बहुत कुछ करना है ऐसे करके। हर अभिनेत्री के एक सपना होथे लीड काम करे के, तोरो होही सपना? हाँ। थोड़ा फरिया के बता, कैसन टाइप के सपना है? मतलब मैं भी चाहत हूँ कि आगे जैसे बॉलीवुड है, है ना? हाँ। बॉलीवुड में ऐसे कोई अभिनेत्री होही जेला तेहा देखत होबे, ओकर हिसाब से प्रयास करत होबे कि मोला इसे बनना है। हमर छालीवुड में घलो कतकोन झन हे जेन आवत हे, तो मतलब देख के कुछ तोरो भीतर एक सपना आवत होही कि मोला इसे करना चाहिए। हाँ, बॉलीवुड में जैसे माधुरी दीक्षित हे, ये भी मोला बहुत पसंद है। तो अउ बहुत झन हे जेकर मैं फॉलो करथों अपन, अउ ओकर जैसे मैं भी बनना चाहत हूँ आगे। अउ अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन करना चाहत हूँ। बहुत बढ़िया सिंगर हस, बहुत अकन गाना घलो सुरता होही। एक आध ठा गाना गुनगुना दे हमर संगवारी मन बर। अभी कुछ दिन पहले आरू के गाना मैं सुने रहूँ, मतलब वो गात रहिसे वो वाला। डेरी आँखी फरके सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी मा आके ना। डेरी आँखी फरके सगुन जागे ना, जोड़ा कौआ बोले छानी मा आके ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। ये दे मुनगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। वाह, वाह, वाह। चलो, बढ़िया है, ये हिसाब से गाना के चलत हे। ते गायिका घलो हरस, खाना पीना में परहेज करत होबे? नहीं, जैसे गायक मन के रथे कि गुपचुप नहीं खाए सके, ते मन मोला बहुत पसंद है। मतलब, हाँ, परहेज भी बहुत जरूरी है, तो परहेज भी रखथों। अच्छा, तो खाना में का पसंद है? खाना में मोला इडली ढोकला ये सब बहुत पसंद है। जैसे बाकी मन के रथे ना कि पिज्जा बर्गर, तो ये सब मोला नहीं पसंद है। अपन दाल चावल ये मोला बहुत अच्छा लगथे। छत्तीसगढ़ी व्यंजन हाँ। पसंद है? हाँ, छत्तीसगढ़ी व्यंजन। का बोलथे, चीला, हाँ, चीला मुठिया, हो गए, मुठिया हाँ। खाथस? हाँ, खाथों। है ना? अंगाकर, हाँ। एकर मन के संगत में हस के अंगाकर, मतलब पान रोटी, नहीं, ये सब ही मोला पसंद है। हाँ, हाँ, हाँ। तो का है, छत्तीसगढ़ी कल्चर में हस, छत्तीसगढ़ी जेन अभी गाना बनत हावे, छत्तीसगढ़ी लोक संगीत बनत हावे, ए बारे में तोर का विचार है? मतलब, बहुत अच्छा बात है कि छत्तीसगढ़ ला भी एक लेवल मिलत है, छत्तीसगढ़ ला भी लोग जानत है कि यहाँ भी इतना अच्छा कल्चर, परंपरा, जो हमर संस्कृति है, ओकर बारे में। तो मैं यही चाहूँ कि, मतलब, आज लोगन मन बस ये सपोर्ट करे और अपन आशीर्वाद बनाए रखे, ताकि यहाँ के कलाकार मन भी वो उस लेवल में पहुँच जाए आगे, ताकि बाकी लोग मन भी जाने पूरे भारत विश्व में कि छत्तीसगढ़ भी एक ऐसे छोटे से राज्य हरे, लेकिन यहाँ भी बहुत कुछ है। तो सब में उत्सुकता रहे यहाँ पे। अच्छा, ये है। अउ जैसे का बोलथे, अभी तै पिक्चर के शूटिंग में जाथस, तो बार बार रिटेक होथे, रिटेक होथे, रिटेक होथे, तो रिटेक से इरिटेशन तो नहीं होवय? नहीं, मोला तो नहीं होय। नहीं होय। हाँ, अउ सीखे ल मिलथे कि बस सीखे ल मिलथे मोला। बहुत बहुत सीखत हस। हाँ। गायन में रुचि है, अभिनय में रुचि है, एकर अलावा अउ का जिनिस बढ़िया लागथे? अउ मैं मॉडलिंग भी करथों। अउ खेल कूद कि सब मॉडलिंग अउ ये पिक्चर के चक्कर में खेल कूद ये सब किनारे हो गए हैं? नहीं, खेल कूद नहीं, घर में ही मैं योगा, एक्सरसाइज ये सब कर लेती हूँ। तो मतलब खेल कूद में कोई इंटरेस्ट नहीं है टोटल? नहीं, खेल कूद में भी रहिस हे, लेकिन स्कूल के टाइम, अभी कहाँ। हाँ, मोला बैडमिंटन खेलना पसंद है, बैडमिंटन खेलता हूँ यहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। आगे अउ का योजना है भविष्य में? अभी तो शुरुआत हो है, कुछ एल्बम हो है, कुछ फिल्म हो है। आगे ऐसे कैसन टाइप के प्रोजेक्ट में काम करे की इच्छा है? एक सपना होथे हर अभिनेत्री के। आगे तो मतलब बड़ी ही करे की सोचे हूँ मैं, हाँ, कि आप सबके मया दुलार और आशीर्वाद बने रही तो मैं बिल्कुल मेहनत करे बर तैयार हूँ, आप सबके आशीर्वाद बने रहे। बाकी मोला भी आगे जाना है तो। ये हवय। तो पायल, तेहा हमर मन के कार्यक्रम म अपन सुग्घर सुग्घर संस्मरण बांटे हस, हमर जोहार सितारा म आज चमके बर आए हस, अउ तोर सन बढ़िया बढ़िया गोठबात होइस, हमर मन सन गोठबात करेस, तेकर बर तोला बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार। जय जोहार। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला आगे बढ़ाए में अपन योगदान देव, अउ धन्यवाद देना चाहत हूँ जय जोहार के माध्यम से कि आप मन भी इसने मया दुलार अउ आशीर्वाद बनाए रखू। धन्यवाद। जय जोहार। तो संगवारी हो, आज हमर जोहार सितारा म जेन सितारा चमकिस, पायल साहू, हमर मन के जोहार टीवी की तरफ से पायल ला बहुत बहुत शुभकामना हे। बहुत आगे बढ़े, नवा नवा पिक्चर मिले, लीड हुई, हीरोइन बने, अउ पूरा छत्तीसगढ़ के जेन हमर दर्शक हे, ओकर मन के मया मिले। अइसन ही जोहार सितारा म संगवारी हो, नवा नवा सितारा संग हमर मन के गोठ बात होत रही। त फिर गांव, शहर, पारा पारा देखाए बर अउ देखे बर झन भूलहू हमर कार्यक्रम जोहार सितारा। तो अब देवा बिदा, जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर के जय जोहार।